बेटा के पर हो तोमर तो पास कहे मोर पर बजा रे बेटा केन पासे अरे बाबू मी तो धनी आसु छे तो धनी बाटी के बाजवा बोल छे अवधानी पार हां अच्छा ये अवधानी पार बजाले तुम्हें अवधानी पार बजवा हां ताले साइड के चले भागी जो बोल केन बाजे वो सेंटर ने रहला अवधानी पार बजवा आरो बोले इटा केंता पत्रे बजवा केंता बोतरे बाजवा हां अरे घिला गिल गिला अरे बुका पोजी देला मुड़ गला हां इटा बाजला तो भल कथरे बेटा जदी ने बजला नहीं बाजले टुनगो छिलना रे पो चिल्ला बोली जानो जनता झाड़ी जो छोड़ बाबा तोरा बुआ के धरी घुल घुलो चुकरे बेटा गोल गोल छे हां आटा शीत के जाम छुटे जो चीज टिके नॉर्मल करे से हटा अच्छा हेले के नॉर्मल ही बात जो बोल छो ओ, हां ने रे भकुआ तो कहे नॉर्मल पर बजा बनी के केन पार से अरे बाबू मैं तो नरिया लोग आसु छे कार बुआर दिन नोडिया लोग थी सी नरिया लोग रे भकुआ होय नरिया लोग में गौर लोग जे गौर और बाटी के बाजवा बोल छे अच्छा ये गोल लोग और पार बजाले तुम्हें क्या अरे करबो बाबा मैं बाड़ी खेल मेरा बेटा क्या करबो बाड़ी खेल मु ई देशे खेल नहीं मिलला तुम केनता फुटबॉल खेलो छे क्रिकेट खेलो छे वॉलीबॉल छे कैरम छे लूडो छे बैडमिंटन छे बे पबजी छे केते प्रकार खेल हाँ, हाँ। कबड्डी खो खो छे अच्छा अच्छा ई खेल मने नहीं आसे हटा नहीं जाने बाबू ताश खेल खुला जान नहीं तो 29 नहीं जाने दिनपति खापेन खापा नहीं जाएगा उल्टा में जाना बेटा केवल बाड़ी खेल क्या वाला बाड़ी खेल बाड़ी खेल बेले क्या खेल हां ओ से छुआ तिला बेले खेल तुनु से गिल्ली डंडा रे खेल गिली डंडा ना तेरा भकुआ गिल्ली डंडा नहीं से नहीं से गिल्ली डंडा के छानी करी से बाड़ी डगन खेल बाड़ी डंडा तेरा भकुआ हटा भी नहीं से हटा भी नहीं से अच्छा से डांगू से तो कहे डांगू सा खेल का तेरे बाबा करबुआर मुड़ी खेल से होची बाड़ी खेल बना আছে केनता आसी बाबू हां আমার যদি বীর যদি মার করিছে করিছে আর ঠেঙ্গা যদি বাহারিছে বাড়িছে তোরা না ঠেঙ্গি তো ভালো বেটা ওই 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 যদি ঠেকি না পারলু কমজরে বাজে যাচ্ছে মানে ফাজর কিরাম রে বেটা কেনতা তুলুম করছিস দিনা ফুল পল্লা রে বেটা ভাবি বলা বলে তোমার বীরতে আছে হচ্ছে মার ফের করছি করছি এটা কেন মকে করছা ছিনা হেলে ঠিক রাতের 12 বজে করছি কেন ভাই সালা ভকুয়া হ্যাঁ রাতের 12 बजे না করে কি সকাল বনে করে বাবু রাতে भी नहीं करे कि दिन में দিন না जाना বনে করে बोले केन मौका के वीर मार करछ আরে বাবু পাটকে ধরে মার করছি केते के পাটকে ধরে हेले केते वर्ष हेले गोटे पाठ हेसी हो কেতে বছর পাঠেছে হয় আরে বাবু শাস্ত্র মতরে বর্ষ 40 वर्ष জানো করে পাঠালা বল করি शास्त्र मतरे वर्ष 40 वर्ष हेले जानो जे गोटे पाठ हला পুরো পাঠালা বল করি तेन के तमर वीर मार करसी বীর মার করছি तेन के तमे बाड़ी बाहर বাড়ি বাহার করছু तेन के बाड़ी फेर खेल খেলছু प्रकृति गोहर लो প্রকুতে रन মা কুচুম माँ कसम बलसद माँ कुचुम ने बोला अच्छा अच्छा हे कसम रे बाबू ओय हां हां प्रकृति जदि गोहर लो अच्छा अच्छा बाड़ी तो बाहर करसो होय हो बाड़ी फेर खेलसो होय मातर जे सर्वप्रथम रे केन पार बासी जासो अच्छा केन बार बाजवा नहीं जानो हां हां पहला बासी खोल समय अच्छा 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 तेन के बाजवा बाड़ी खेलेन होय हो तेन के बाजवा बाड़ी डरेन अच्छा अच्छा तेन के देवी देवता पर बाजी करी हां हां बाड़ी के शांति करसो अच्छा अच्छा चा जलखिया खे सरला पड़े होय हो 5-10 मिनट रेस्ट नहीं करी हां हां এটা পছে অনলিমিটেড ঘর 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 জাহান যাস अच्छा अच्छा আমার সাইড কে সেম बाबू আমার বাড়ি में सब प्रकार है हमारा बेटा সেম টু সেম হবা सेम टू सेम সেম টু সেম হবা सेम टू सेम সেম টু সেম যদি হবা বলে মোরে ঢোল रे कहां बोले डाकबा কহেমি हां বতামি होय हो নাচব आरो যেতে বেলে গা মুরসা के বাড়ি আসি রে বাবু अच्छा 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 দুই প্রকার বাড়ি ধরিতিস हां हां তুমি জানতা দুই প্রকার নে ধরিছ होय हो লমহা লমহাটা ধরিতিবে अच्छा अच्छा আর ছোট ছোট বাড়ি छोट छोट ধরিতিবে धरते में बोलो হেলে হে লমহা পার বাড়ির পার অলগ বাজবা अच्छा अच्छा ছোট বাড়ির পার অলগ বাজবা होय हो যেতে বেলে গা মুরসাকে যদি বাড়ি যদি ঢুকলা अच्छा अच्छा বেলে মোর ঢোল ডাকুতিছে अच्छा कांता बोले रखबा কেনতা পত্রে ডাকবা कांता बोले रखबा
अड़गिच टड़गिच अड़गिच टड़गिच अड़गिच टड़गिच अड़गिच गम इंद्रिगड़ा किंद्रिगड़ा किना इंद्र किना इड़किना किना ग्राम किचकिचा ग्राम किचकिचा ग्राम किचकिचा ग्राम इटा हला खोल समय तारमना खोल सामान खोल समय अच्छा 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 तन के छक छक के जीव बेले से छोट छोट बारिश पार हां सटा अलग बाजबा हाय हो केंता वैरायटी ना बाजबा कंदा बाजवा गिड़गिड़ा को गिड़गिड़ा को कदा मेरे बच्चा पोहर बाजवा पूजा चाली से हां जरूर पूजा समर बाबू पूजा सरले हां अच्छा साइड अच्छा बाजबा हां केनटा इटा पूरे तमर अवधाने पार गला हो तो कहे नोरियल कर पर बजार को केन पार से अरे बाबू तो का टेंशन फ्री बाटे को बजा बने क्या फ्री टेंशन फ्री मोर गुरु मगे सबु पार सिकाला पुता अच्छा ई फ्री बाध्य करे केनता जे ने सिखे पारला हां केनता कोले टेंशन फ्री हेसी अच्छा केन मौका के फ्री हेसी होय हो केनता फ्री हेसी अच्छा हेडा देख बता दे हेले बतारी पड़वा ओ पिला ने जानला मास्टर ने बतावा बेले हे पिला इंप्रूव केनता कर करो हेले बतारी के बजवा बता तो देख बाबू हां हम जे तक फिर का बाहर का बेटा आर धरी जदी लटे होते जदी ही जाइछु आजा देख साइड के हक्सी डायरेक्ट हकबा भोकवा इले होगा मत कर भोकवा केंदा से ठीक नेत गोत कर हम जदी बीर ना जदी बाहर कर दिछु हां आर धरी जदी लटे होते जदी ही जाइछु हे जो छ बोले कान से जानछु हेरा छानो अच्छा अब जाने ओ सीधा सीधा कहो तमे कहीं जीवो हो बुढ़ार काहे जब बाबू कहीं जीवा छिनछान रे बेटा छिनछान गोले गदबाद रे बाबू गदबद गोले गदबाद रे बेटा लदबद गोले मंदिर के जब बाबू केन के जीवो मंदिर के अच्छा ई तमर मंदिर के छ हमर मंदिर के थे बाबू के अछि हाना तमर वाइफ सिस्टर माल डार्लिंग मेहजा मोहजनता सब सुन बेटा जेते इंग्रेजी जे मारू छ जे केते पढ़ी छनी हो अरे बाबू एता पढ़ रे बेटा केते एते ओए हो भोकवा हां एडा के मैट गोदा है अच्छा की बेल गोदा हाय हो की उरुम गोदा हां यस राइट साला भोकवा तमे केते क्लास मार छ धने उठा की क्लास मार पड़ छ मती केते पड़ छ चिरी फाड़ के एते बोल बेटा बोले क्लास बल मारती होय मातोर एले केते क्लास तक पढ़ी छ अरे बाबू 100 350 क्लास बात पढ़ी छे हट भोकवा हां ई बिरी घाटर लोग के भोकवा बना भोकवा का हला जे आमर भारत अच्छा अच्छा बोले आमर देश होय हो आमर देश ने आमर भारत ने कौनसी जगह ने 100 150 200 250 300 क्लास स्कूल नहीं बनबार साल आज पर्यंत अच्छा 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 अरे तुम्हें 350 क्लास केन ना पढ़ी थली अरे बाबू रे गोहाल पढ़ रे बेटा गोहाल पाट बोले इटा नया वैरायटी पाट है এটা हाइब्रिड पढ़ रे बाबू वो सबसे हाइब्रिड हाइब्रिड पाठ बोले तमर हाइब्रिड पाट नहीं थी 500 1000 2000 एंती क्लास भी थी हां अच्छे आरो से भीतर केते पढ़ी छ अरे बाबू मैं 100 करे 350 क्लास तक पढ़ी रे बाबू इंग्लिश जानसो हां इंग्लिश बोले पहकुल के इंग्लिश रे मोदी जान बाबू हां इंग्लिश बोले खूब जानते हो हाँ। 350 पढ़ी छ आरो बोले इंग्लिश जदी तमे जदी हेते जदी इंग्लिश के पेन पिला बारे पीछो होय हो बोले तुमको इंग्रजी रे दुईटा प्रश्न पचरा भी कहि पारबो अच्छा पत्रा कहबो जेनी सिस्टर बोलो जे के बाबू हड़ा तू नहीं जानू भाई
হেতকি ইংলিশ জানিଥିଲେ তো মাস্টার ইতিতি না রে ঢোল বুহেতি গলু রে সালা ভকুয়া সিস্টার মানে আমার কন্যা সিস্টার বলে তোমার কনিয়া কন্যা আর যেন ওয়াইফ বলো যে হাটা আমার বুহার রে পো কমে তুমি 350 হলে কম পাঠ পড়িছ হ্যাঁ। বলে ইংলিশ র মজি মজিয়ে না বাবু বাকি কথা ছাড়ো আচ্ছা গাড়ি के स्टेशन अरे स्टेशन के गाड़ी से गोवा बाबू अरे तारे नारे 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 ना तारे नारे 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 ना तारे नारे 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 ना भाजी जचो ना रे बाबू है बातो ना घना भाजी जचो ना रे बाबू है बातो ना घना ছেড়ে হবানা जे बाबू है बातो ना घना তোর মামুর নো না रे बाबू है बातो ना घना জাড়ি দে পানা जे बाबू है बातो ना घना কে দাবা তিন তো না রে रे बाबू है बातो ना घना রাধারনাথ চন্দ্রসেনা রাধারনাথ চন্দ্রসেনা রাধারনাথ চন্দ্রসেনা হেনি বাহার রাধারনাথ চন্দ্রসেনা হেনি বাহার রাধারনাথ চন্দ্রসেনা বাজু আছে হরুণ জন বাজু আছে পাদানু পুরো রাধানাথ চন্দ্রসেনা মুই হেনি বাহার রাধানাথ চন্দ্রসেনা ঘুঙ্গুরা নদ সুভাই জানে সবদ ভাই জানে সবদ আর কান্তা আছে আর কেনতা আছে বাবু দিশুছে দুই নয়ন তেরে উব্রে নাহি মন মোর মাঝে উব্রে নাহি মন রান্ধি করি মুঠক দেলে রান্ধি করি মুঠক দেলে খাইবার সার রে রাধানাথ চন্দ্রসেনা হেনি বাহার রে রাধানাথ চন্দ্রসেনা
কে কাম লেট্রিন কাটা উঠি কুড়বো কে লেট্রিন গাড়া কোন বাড়া দেছে ভকুয়া ওয়ে হেলে আমি টিকে পরিচয় পত্র দেমাকে বলছি ও পরিচয় পত্র হেলে দাবার পড়বা দাবার পড়ছি এ গুরু ব্রহ্মা গুরু হে মহেশ্বর গুরু চরণে করি নমস্কার আচ্ছা গুরু চরণে করি নমস্কার এ ফকির নাক বলি গুরু মোহর ওয়ে এ ফকির নাক বলি গুরু মোহর চিন্তা গুড়া তাঙ্কর ঘর আরে পশ্চিমা গুড়া থানা করিয়ালো সুজ্ঞানর আলো পরা লীলা তাঙ্কর ও হেলে গুরু পর্যন্ত গলা বলে ইহাদে এলা তম নিজরটা এ বেসরা নিজরটা ওয়ে এ গুরু পরিচয় দেলে বুঝাই শিষ্য পরিচয় দেউছি কই আইরে শিষ্য পরিচয় দেউছি কহি এ বিক্রম বিশি বলি নাম মোহর আচ্ছা বিক্রম বেশি বলি নাম তোহর এ বিক্রম বিশি বলি নাম মোহর চিন্তা গুড়া মোহর আরে পশ্চিমা গুড়া থানা খরিয়ালো জনর আলু পরা নীলা মোহন ও পরিচয় মতো গলা গলা বুয়া এ বেসরা এলা গলা কথা আমার এলা গলা কথা আরে মুই ধরে আইলে চালি গপ্পর খুলি হলি ঝুলি হলি ঝুলি মুই ধরে আইলে চালি গপ্পর খুলি হলি ঝুলি ওয়ে আরে দহি গরস্তে মুই ধরে সবকে কইছে খুলি আরে বাবু এ ধরি তিলে কেনু বাড়ি রে বাবু এ ধরি তিলে কেনু বাড়ি রে বাবু নো নাই মোর কাহাকে কে না চিনহে রে দৌড়ি লাগে কে না চিনহে রে আরে জীবন এ গেছরা জীবন এ ঘোড়ার কুটো দম্পটন ধরি ভাড়া কাটি দিনা আরে ঘিতে কাই করতে আছি রে বাবু সুতো মিলে কাহা কে না চিনহে রে দৌড়ি লাগে কে না চিনহে রে ও কাম করতে বেটা খালি কামে কাম না আরে বাবু বুড়া লোক লাগে রহো ও লাগে হেলে টিকে মোর বুহেন কে ডাকবে কে বলছি আগে মোর বুহেন কে তাকি দেখ ডাকলে শুনবা তো এ বুয়া মুই সবকর গ্যারান্টি দি পারবে তোর বুহেনর গ্যারান্টি মুই দিনি পারে শুনবা নে শুনবা এটা তার হাতে রহেলা আচ্ছা হ্যাঁ হেলে মু ডাকি যাচ্ছি ডাকি তো দেখ কর্তব্য তো করে দেখবার আছে ওই হো কেটার অবস্থা নেই বলো ও হেলে মু ডাকি যাচ্ছি হ্যাঁ ডাক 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 এ নানি ও, আচ্ছা এ ননি বলছু যে আচ্ছা এ তোর বুহেনর নাগা আছে কি না বাবু হ্যাঁ আমার নানি না কছে কানে সে চুড়ি মিঞ্জা শাড়ি মিঞ্জা বিলার ফিটিং ফাটা ধরে বেটা হ্যাঁ ফিটিং ফাটো পুরা ফিটিং দেশে ফিটিং তোর বুহেন আরো ওয়ে ও ভকুয়া হ্যাঁ এ ননি বলছু যে ই মোর সামনে তোকে দেখা ই ফুটা লাগন সবু আরে আছে সবু আরে ননি মনে আছে কেন ভিতরে থেকে আছে কেন ননি নি কেন আচ্ছা ননি বলে সমস্ত আছে হয় হো তোর ননি না ধরি করে ডাকতো বেলে মোর দাদা ডাকুছে গা বলতা ধপটি করে তা আদের ননি করে টোড়কে কাপ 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 করছে বস বুতা তোকে নেছে বস তার বহনকে ডাকুছে ওই মাতন এ তোর বহনর না ধরি করে ডাকতো বেলে সিনা তার ননি বলে কেন ননি নি কেন ননি হ্যাঁ দিয়ে ও ননি নাকি সনি নেই বলো ও হেলে কাই বলছ ডাকমি না ধরি করে ডাক দেবে দেখো শুনবা আর গোটে কথা কাই কথা
তোর ননি ফের বেশি অলসেনটা শুই থিবা উঠে উঠা দে বুয়া ভোকান দিকর সুচ আর হ্যাঁ কর সুচ ও ভোকান দিকর খোঁজরে বেটার হ্যাঁ কর সুচি ওই হেলে বসটান সুই নে দিবা মটি উঠে দেখছি ওই বসটান না খৌছে আরু কলপ করে শৌছে কলম করে সুচ রে বাবু এটাকে উঠে দেখছি উঠে দেখ উঠে দেখ এ উঠা রাধে কুটিলা তারু চন্দ্র সেনা বিরাজি রে উঠা রাধে কুটিলা উঠা রে মন বছইলা রস ভরি রস কমলা কতে ডাকি ডাকি গো রাধে রাতি তারু সকাল পাইলা আনিতিবা গরজ বার আমি লহে রে উঠা রাধে কুটিলা ঘন তোতে ডাকি ডাকি মোর দিন গলা রে উঠা রাধে उठा उठा रे भौरी मरो अथीर पांडी के जुगाड़ करो तो मैं ना दिल बूढ़ी लवे उठो राधे कुटिला उठा रे मनो बचैला रस भरी रस मोला कते डाकी डाकी गो राधे राती ठारू सकाल पाइला अनिथिबा गरज बारा আমি লহে রে উঠো রাধে কুটিলা ঘন তোতে ডাকি ডাকি মোর দিন গলা রে উঠো রাধে বাবাটারু আসিছে মই নাম চন্দ্র সেনা টই আনিতিবা গরজ বার আমি লহেলা রে উঠো রাধে কুটিলা ঘন তোতে ডাকি ডাকি মোর দিন গলা রে উঠো রাধে বাবু মুই জামর নি আসলা না কই তো ভিতরকে ঢুকি যাচ্ছে বেটা তোর ননি আবা ইছনে আবা তোর মুই নে দিবা তো কাছে হেলে কাই বসে ডাকবি রে বাবু বেলে রসে বসে ডাবার পড়বা রসে বসে করে যাওয়ার পড়বা হেলে রাখি দেখছি দেখি দেখ এ নানি কুন্দ হেন্তি হেলে কাই বসে ডাকলে তোমার বেটা